अरे भूतहा हे, रोमांटिक हे, कॉमेडी से भरपूर हे। अब आप दोनों झन के कैसा टाइप की केमिस्ट्री दिखने वाला, थोड़ा बहुत दिखही गा। मतलब ये बाबा के जबान हे, समझ जा। गांव के आदमी मन ह अपन घर में, मैं होटल नहीं ले रहे हूँ भाई, हाँ। बहुत पैसा लगना है। हाँ, हाँ। तो धीरे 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 के पूंजी फिल्म में काकर गीत संगीत सुने ल मिलही, बता दे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। संगवारी हो, मैं गांव से उत्तर हुर्रा गिरत हपटत राजधानी रायपुर में पहुंच चुके हूँ। और काय बर पहुंचे हूँ संगवारी हो, आप मन ल मैं बताना चाह, डोली लेके आजा एक ठो फिल्म आने वाला है। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सिंगर दबा बल्लू फेम के नाम से आप मन जानत हो। जी हाँ संगवारी हो, किशन सेन भैया के आने वाला है फिल्म, राजश्री म्यूजिक स्टूडियो के द्वारा बैनर तले। जी हाँ संगवारी, फिल्म के डायरेक्टर हमारे साथ में मौजूद है, एकर से गोठ बात करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं अरविंद कुर्रे, राजश्री म्यूजिक। बताइए भाई। सर, फिल्म में हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला का कुछ देखे ल मिलही, बताओ। हाँ, बिल्कुल संगवारी हो, फिल्म में एक देसी तड़का है, कुछ नया चीज देखे ल मिलही पिक्चर में। जैसे कि आप मन अभी तक वही स्कूल के प्यार, कॉलेज के प्यार देख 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 के बोरिया गए हो, ठीक है? हाँ। तो कुछ नया देसी प्यार, क्योंकि वो पिक्चर डोली लेके आजा पिक्चर है, वो में देसी प्यार के साथ साथ नए नए कलाकार, ठीक है? जी, हाँ। और मैं आप मन बताना चाहूँ कि पिक्चर हॉरर पिक्चर है, जैसे कि टाइटल से लगत होही कि ये पारिवारिक शादी वाला पिक्चर है, ठीक है? हाँ, हाँ। तो कॉमेडी है, हॉरर और मर्डर मिस्ट्री में बने पिक्चर है, जी। एक सस्पेंस है पिक्चर में, तो बिल्कुल मजा आने वाला है यार। फोक देसी आप मन के जैसे दर्शक हवे ना हमारे चैनल में, जी। ओकरे मन के लायक पिक्चर बनाए हन, जो एंटरटेनमेंट पिक्चर है, मजा आई बहुत। सर, ये फिल्म बनाए से पहले आप मन का कुछ सोचे रहे हो कि का फिल्म बनाना रहिस हे, का कुछ वो रहिस हे, विचार है? फिल्म बनाए के सपना भाई रे 3 साल पुराना हरे। जी। मैं पहली इंडस्ट्री में एक पिक्चर बनाऊं करके आ रहे हूँ। हाँ। और चैनल खोले हूँ, चैनल के पहले दिन भाई किशन सेन मोर पास आ रहिस हवय। जी। ओकर बाद वही दिन रिकॉर्डिंग में 11:30 बजे ना। हाँ। हाँ, हाँ, दबा बल्लू करे गाना वो वायरल कर दिस। जी। चार ले गाना वायरल कर दिस एक दिन के। हाँ। ओकर बाद वो गाना हम स्टूडियो खोल के देते, अब राजश्री स्टूडियो के ऑनर बना के बिठा दिस करके। जी, जी। ओकर बाद बहुत सारा गाना डायरेक्शन करे हन भाई किशन के, तोर सुरता हो गए, बहुत सारा गाना हम करे। ओकर बाद मोर का सपना रहिस पिक्चर बनाए के। जी। तो वही 3 साल के जो धीरे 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 करके पिक्चर बनाना आसान नहीं है, बहुत पैसा लगना है। हाँ, हाँ। तो धीरे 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 के पूंजी सकेले हन भाई रे, ओकरे पिक्चर बना हन यहाँ ऐसे जी। गाने हैं। आज कहीं ना कहीं आप मन के सपना जो है पूर्ण रूप से होने वाला है। मोर खुशी सातवां आसमान कहते कि आसमान में पता नहीं भाई, लेकिन मोर लाइफ के बहुत बड़े खुशी के पल हरे कि मोर सपना पूरा होत हे। इतना बड़े खुशी मोर लाइफ में कहीं नहीं मिलिस हे। जी, जी। और उनमें सपना, अगर कोई इंसान के सपना पूरा होत हे ना, बहुत बड़े चीज होत हे, पता है। और 3 साल मतलब स्कूल लाइफ के सपना रहिस कि मैं फील्ड में जाऊँ, फील्ड में जाऊँ, आज एक पिक्चर बना के निकालत हूँ भाई मन के इतना प्यार, बहुत ज्यादा पब्लिक आ जा रहिस हे। हाँ, हाँ। ओकर बाद जब टीजर लॉन्चिंग करे हन तो भाई मन के जो हर्षोल्लास से संबोधित करिस ना, हाँ। दिल ला छू लिस भाई। ठीक है? तो बहुत दर्शक मन ला ये करूँ, अपील करूँ कि भाई प्यार मोहब्बत बनाए रखो। मोर पहला प्रयास है भाई, लेकिन इतना एंटरटेनमेंट रही पिक्चर में कि मजा आ जाए। जी सर, निश्चित रूप से फिल्म आहा 17 जनवरी से, तो फिल्म एकदम तबाही धूम मचा दिही छत्तीसगढ़ में। फिल्म के शूटिंग कहाँ कहाँ करे आप मन, हाँ, कितना दिन के हाँ, फिल्म की शूटिंग को शेड्यूल तो कार्य स्टार्टिंग 20 दिन के बना रहे हूँ मैं, हाँ। जी। ओकर बाद फिर दूसरा बार दो शेड्यूल में कंप्लीट करे हैं। टोटल पिक्चर 30 दिन में कंप्लीट हुआ है। जी। और पिक्चर है कसडोल के खरहा नामक गांव है, गांव के मन भारी मदद करिस गांव के। अब देख पिक्चर देसी पिक्चर है, देसी पिक्चर में अपन गांव के जो हाँ। फोक मन दिखात रहे हैं ना, हाँ, हाँ। और वहाँ गांव के आदमी मन अपन घर में, मैं होटल नहीं ले रहे हूँ भाई, हाँ। पिक्चर शूटिंग करने के लिए ना, मैं कलाकार में कोई होटल में रुके हैं। वो दाई दीदी के घर रहिस हे भैया भाई मन के, तो हाँ। हम पिक्चर शूटिंग कर के हैं, तो अपन घर रहिस हे, वही मन रांध के खवावे भाई। जी, जी। इतना प्यार दिस हवय, तो ओकरे बदौलत, ओकरे उनके आशीर्वाद, ओकर प्यार मन लेके आज हम लोग सक्सेस के घड़ी पहुंचे भाई इसे। जी, जी। का कुछ चुनौती के सामना, कुछ ऐसे कुछ शूटिंग के दौरान कुछ सीन होए ऐसे? बहुत, बहुत सारा सीन होए हैं, जैसे कि अब वो जो कालाहांडी का टप्पा देखत हो, ठीक है, एकरे सीन आ रहिस हे, तो रात के शूटिंग रहे हमन हा। हाँ। तो रात के शूटिंग की परमिशन ले तो उतना माइंड में रहिस हे, जी। ठीक है, तो पुलिस वगैरह आ गई रहिस हे, बहुत शूटिंग अब कम 70, 80, 100 झन के शूटिंग एक दिन के लगाना है, मतलब 3 लाख के बजट के गाना मोर लिए, मोर लाइफ के बहुत बड़ी चीज है, 3 लाख बहुत बड़ी चीज होथे भैया। जी। ठीक है, तो वो पुलिस आके और 2 घंटा ओकर मन के जेल, ओकर बाद 1 घंटा पानी गिर रहिस हे, जी। तो परेशान हो गए, कैसे करना शूटिंग, जैसे पूरा हाँ। जीवन बैठ जाती थी, ऐसे कहानी। पूरा मतलब दुख तकलीफ और सुखी के साथ सबके सामने छत्तीसगढ़ में पिक्चर बनाना आसान है, 22-25 लाख पिक्चर बन जाते हैं, लेकिन रिलीज करना भाई, हर थिएटर में लगाना, ठीक है, पीआरओ देना, डिस्ट्रीब्यूटर देना, थिएटर में देना, होर्डिंग लगाना, बड़े बड़े होर्डिंग, ठीक है, बहुत खर्चा मांगते हैं, लेकिन मैं रुक गए रहा हूँ, तो महेंद्र महेश्वर का प्रोड्यूसर है, गोंदवाले के रहने वाले भैया हैं, तो पिक्चर दिखाया हाँ, तो पिक्चर के जरिए भाई इतना बढ़िया पिक्चर अच्छा लगे, तोला पसंद नहीं आवा है, ठीक, देसी आदमी, गाँव के आदमी लोग की भैया सपोर्ट करूँ मैं तोला, कि आगे बढ़। ठीक है, तो वही आदमी सपोर्ट करिस तो आज पिक्चर के यहाँ तक है कि रिलीज करे टाइम आगे रहिसे। जी सर, फिल्म में और कौन कौन से किरदार दिखने, मतलब कौन कौन से कलाकार मन दिखने वाला है? हाँ, फिल्म में तो लीड में हमारे किशन भाई हवे, जी। मंजिमा है, हाँ। आर मास्टर जानता हूँ, हाँ, हाँ, कॉमेडी किंग आर मास्टर, ठीक है, नींबू चाट ले फेम, वो भाई हवे, अंजलि ठाकुर जी हवे, जो छत्तीसगढ़ी फिल्म वगैरह में काम करथे। मैं इंडस्ट्री बहुत कम आदमी मन लीड करे हाँ। हाँ। लेकिन साथ साथ हमारे गांव के चीजें कोरबा सक्ती जिला के हवे, राकेश मनहर है, हाँ। पुष्पेंद्र मनहर है, हाँ, हाँ। अनुज बघेल हवे, जी। और आर्या बोस हवे, जे सरपंच जी के नाम से बहुत फेमस हवे, बहुत फेमस है। तो भैया भाई मन के सब सपोर्ट मिलिस हवे और सब ना यूट्यूबर मन लेके काम करत हवे इसे। जी हाँ संगवारी हो, पूरा मजे हुए कलाकार हवे। फिल्म देखे ला आहा तो आप मन पूरा भरपूर आनंद ले। चलो अब किशन सेन भैया से भी बात करते हैं। बहुत बहुत स्वागत है आप मन के। धन्यवाद भाई, आप ला भी स्वागत है, आप आए ओकर ले आप ला भी दिल से धन्यवाद। जी सर, फिल्म में आप मन के कैसे टाइप के किरदार रहने वाला है, ये सारा चीज बताओ आप मन। सब लोग बता दो, मजा नहीं आवा है ना? हाँ, जो काबर अरविंद भाई बहुत कुछ बता चुके, बस हाँ। मैं अपील ही करना चाहूँ मोर जनता मन से जी। कि आप बिल्कुल ये सोशल मीडिया तक मत रहो, घर से बाहर निकलो, हमला आशीर्वाद दे बर टाकीज तक जाओ, ताकि एकर मनोबल बढ़ाए और हमार मनोबल बढ़ाए, ताकि आगे चल के आप मन अच्छा अच्छा फिल्म आप बर दिखा सकन, बना सकन। हाँ। यही बस अपेक्षा रखबो कि बिल्कुल घर से बाहर निकलना है और 17 जनवरी के आपके नजदीकी सिनेमा घर में जाना है, जब आप लोग टाइम मिला 17 के बाद या 17 तारीख को फिल्म में देखना है और हमला आशीर्वाद देना, बस यही कहना चाहूँगा। जी मैम, आप मन, अब मैं भी का बताऊं भैया, पूरा आप मन के छोटे से जो आपके जुबानी परिचय हो जाए। मोर नाम मंजिमा सांडिल है भैया। हाँ। और मैं जांजगीर चांपा में एक छोटे से गांव है, वहाँ से बिलोंग करता हूँ। हाँ। और बाकी का बोला हूँ, मूवी ला बस एक बार देखे जाहू, 17 जनवरी के आथे। फिल्म के नाम है डोली लेके आजा करके, बाकी तो सर मन आप मन ला बताए चुके हैं, कोई शॉर्टकट बाटे हुए। अच्छा सर, की फिल्म में आप मन के, मतलब आप दोनों जन के कैसा टाइप की केमिस्ट्री दिखने वाला, थोड़ा बहुत? झगड़ा लड़ाई दिखही गा, झगड़ा लड़ाई है और प्यार भी है, मतलब सब हमारे पिक्चर में रोमांस, प्यार, सस्पेंस, थ्रिलर, मर्डर मिस्ट्री, पूरे जो साउथ के पिक्चर होथे ना, वैसे पूरा मिर्ची मसाला डले हुए। और गाना मन के बारे में तारीफ ही का करूँ, 8 तारीख के आप मन ला गाना मन तो दिखी जाही, भाई, सुन ले, काबर मिल जाही। गाना के मामला में हमारे एपिसोड बनाथन। पहले भी अरविंद जी और मैं मिले रहे हूँ, हाँ। एक दबा बल्लू के नाम से पूरा छत्तीसगढ़ हिल गे रहिस। पूरा हिल गे रहिस। ये भी वादा करता हूँ कि पिक्चर, ये गाना की वजह से एक बार फिर छत्तीसगढ़ हिली। अच्छा, ये हाँ। अरविंद कुर्रे और किशन सेन और पूरा टीम की जबान है कि एक बार फिर छत्तीसगढ़ हिली संगीत में, हाँ। हॉरर कॉमेडी में, पूरा पिक्चर में, स्टोरी में, हर चीज में। जी। ये मोर वादा है। सर, फिल्म में हमला वो बाहुबली के जो कटप्पा है, ओकर भी सीन देखे मिलत है। कलाकार है, हाँ। आप ला बता दो ना, आप ला ऑल ओवर हर चीज देखे मिली जो अभी तक आप उम्मीद नहीं करे, ओकर से ज्यादा आप ला फिल्म में दिख। बस एक बार निवेदन है कि आप एक बार जाहू, तो आप जब फिल्म ला देख के बाद बार बार जाहू, ये हमारा निवेदन है। प्रोड्यूसर सर आ गए हैं। अब मैं तो बता सर, हाँ, एक ठो सवाल पूछना भूल गया कि फिल्म में काकर गीत संगीत सुने मिली, बता दें। एमा तो सबके मिली संगवारी हो। जी। सुनील सोनी भैया है, हाँ। अनुपमा सोनी। अनुपमा मिश्रा है, हाँ। है ना, वीरेंद्र चतुर भैया हवय, वीरेंद्र चतुर्वेदी जी हा, और किशन सेन तो एमा हीरो हवय, ओकर भी गाना हवय। हाँ। बहुत ही जबरदस्त संगवारी हो। हाँ। लास्ट हम बिल्कुल एक बात भैया की बात ला काटना चाहूँ, और ये जो हम यहाँ तक पहुँचे हैं, ये हमारे बड़े भैया के देन है, ऊपर वाला कृपा है। मैं बोलना चाहूँ पब्लिक मन से, हाँ। एक बार देखी, बार बार देखे बर जाही। हाँ, राइट। ये बिल्कुल वादा हवय पब्लिक। जी, जी। अब आप वाला सपना लत बता दे रहे हैं। हाँ, उसका ट्राई सबके साथ सबके विकास। कुछ नया बात बता दे। अब नया बात ये है, बस दू ठो सपना लेके आए हैं। हाँ। एक संगीत विश्वविद्यालय डालबो, हाँ। जेमा अरविंद भाई मोर डायरेक्टर, जी। ओकर सपना हवय, अउ हॉस्पिटल के मोर सपना हवय। क्या बात है। त जी, जी। दोनों भाई के सपना कब पूरा होही? जब जनता मन साथ देही। जी, जी। अउ जनता मन से अपील हवय, अउ ये जबान है बहन महेश्वर के। क्या बात, हाँ। क्या बात, मतलब ये बाबा के जबान है, समझ जा, गुरु घासीदास के जबान है ये। तो सुन लो संगवारी हो, पूरा जिम्मेदारी आप मन के ऊपर हवय। आप मन साथे तो संगवारी हो, तभे हो पाही। हॉस्पिटल जो खोली, आप मन बताना चाहता हूँ भैया हो कि महेंद्र महेश्वर भैया जी के जो सपना है कि पिक्चर ल चलाना है और पिक्चर चलाए बर जो भी कुछ आमदनी होही, ओकर हॉस्पिटल खोलना है। और हॉस्पिटल मजदूर मन के, जो गरीब परिवार के जिन होथे ना, इलाज नहीं करा सके, 1 रुपया में ओकर इलाज कराहूँ भैया, ऐसे कर भैया के सपना है। यही सपना लेके भैया प्रोड्यूसर के रूप में सामने आए पिक्चर में। हाँ, तो संगवारी हो जी, मैम, आप मन के फिल्म में नाम का रहने वाले फिल्म में आप? नाम बता दो सर। हाँ। मोर नाम तो मंजू रखे हवय। हाँ, अच्छा, मंजिमा, वही जो नाम है, वही। किशन के किशन है। मोर मंजू नाम नहीं है, मतलब मोर नाम लेहे नहीं है ना मंजिमा करके, तो मोर सबके मंजू मंजू नाम ला फैला दे। मोर रियल नाम है मंजिमा सांडिल। जी, आप मन में शूटिंग के बारे में कुछ बताओ। अब शूटिंग के बारे में बताओ भैया। बहुत, मतलब, डिफिकल्ट भी रिहिस हवय और इजी भी रिहिस हे, काबर कि हमर जो टीम रिहिस हे ना, वो बहुत सपोर्टिंग रिहिस हवय, खास करके अरविंद सर हा। काबर कि शुरू बार जब मोला मूवी बर बोलिस तो मैं एल्बम करे रहें, पिक्चर तो कर नहीं रहे, तो डर गे रहे, तो सर मन समझाइस हे, अच्छा से वहाँ बताबो तो हो जाही करके, तो सपोर्टिंग रिहिस हे। जी, आप मन के फर्स्ट फिल्म है, पहला ही फिल्म है। फर्स्ट पिक्चर भी। अच्छा, का कुछ अनुभव रिहिस हे, मिलिस? अनुभव तो बहुत कुछ रिहिस भैया, काबर कि हर बार काम करबे तो हर बार नया नया अनुभव है। बट ये फर्स्ट टाइम है तो अलग ही अनुभव रिहिस हे, आप मतलब बता नहीं सको, बहुत अच्छा अनुभव रिहिस हे, ऐसे बोल सकता हूँ। जी, सर मन, किशन सेन भैया मन तो एक बार काम कर चुके हैं, लेकिन ये इकर मन के फर्स्ट जो है सोलो आथे, तो अपन कुछ अनुभव बताएं। अनुभव का है भैया, जैसे जैसे भाई बताइस वैसे वैसे मैं बस करत गए हूँ। और बस आगे ऐसे ही चलते रहना है। बस आप सबसे आशीर्वाद है कि नज़दीकी सिनेमा घर में जाहू और बिल्कुल देखू। और एक से एक भैया की भी बताइस, जो भी है कि का का कराना है, ये सब बता दिस, हमारा उद्देश्य क्या है। ये छोटे मोटे उद्देश्य नहीं कि फिल्म बनाना है, यही बक बक करना, ऐसे नहीं। बहुत बड़े उद्देश्य हॉस्पिटल खोलना है, विश्वविद्यालय बनाना है। अगर एमा कमाई भी होही तो 1 रुपया से हर गरीब परिवार के इलाज होही, ये बहुत बड़े उद्देश्य है। तो हमारे पिक्चर के सामने कुछ नहीं, जो बड़े भैया उद्देश्य लेके चलत हे, तो ये ला हमला फोकस करना कि वाकई में हर गरीब मजदूर किसान मन 1 रुपये में इलाज करवाना, ये बहुत बड़े उद्देश्य है। जी हाँ, तो बिल्कुल ये कब होही, जब आप सब हमार मूवी ला देखो तब। जी, आप मन फिल्म में लड़ाई झगड़ा करने वाला हो ना, तो किस तरह से लड़ाई आप मन के दिखे ल मिली? प्यार मोहब्बत। ठीक है संगवारी हो, तो बहुत भागवत बात कर रहे हैं। तो बोलना चाहता हूँ, लास्ट में पिक्चर के बारे में संबोधित करना चाहता हूँ। हर पिक्चर में एक लाइन में जो गाना के माध्यम से किशन भाई, अरे भूतहा हे, रोमांटिक हे, कॉमेडी से भरपूर हे, देखे बर आहू संगवारी, पिक्चर पैसा वसूल हे। वाह, बहुत सुंदर। तो संगवारी हो, ए दरी यहाँ तक पूछा भैया, भैया पूरा डायलॉग वायलॉग ला ए दरी नहीं पूछा, अइसन गुस्सिया जाबे तैं। हाँ, चलो ठीक है, अब मोला देवा अलविदा, फिर मिलथन आप मन के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो 17 जनवरी के बिल्कुल हमर पिक्चर ला देखे बर जाहू संगवारी हो, यही अपील है आप मन से।